कतका करेंव तोला मया रानी जानथे वो। मया ल मोर तैं पगली जान लेथे वो। अबे, अउ कत्ता पहचानही बिचारी तोर मया ला, जबरदस्ती मत पहचाना भाई तोर मया ला। साले बिचारी के एक ठो लइका होगे तोर मया ला पहचानत पहचानत। एती मैं कहूँ लड़की ला साला ठार जवानी में कहूँ लड़की ला, बेबी एक बार मोर प्यार ला एक्सेप्ट कर ले बेबी, एक बार, एक बार मोर मया ला एक्सेप्ट कर ले, ओकर बाद अउ काय, तीन चार लइका हो जाही। अउ बाबा बागेश्वर वाले बाबा भी कहे, एक ठा आरएसएस संघ वाला ल दे देबो, अउ दू तीन ठा लोन वोन लेके पालबो पोसबो। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh चंद्र। सभी बहनी मन बर नमस्कार, बाकी सब फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो एक ऐसे महिला के बारे में, महिला वहिला नहीं कहना है ला, एक ऐसे छिनारी औरत के बारे में। देखा, मैं कोई ला ऐसे कहना नहीं चाहता हूँ, लेकिन भाई कर हरकत ही ऐसे भाई कि मोला ऐसे मतलब कहना पड़त है। मान लो मोर शादी हो गया, ठीक है, मान लो कहत हँव ना, बस मान लो मोर शादी हो गया, दू ठे लइका है छोटे छोटे, अउ मैं एकदम हवँ शुद्ध हरामी, परवरिश ऐसी होय मोर, हरामी हो गया हूँ, मान लो, बस मान लो ना। अउ मैं ये थोड़ा ना चाहा कि मोर जो छोटे छोटे लइका हवय ते मन के मोर जो हरामीपन है वो झलकाय, ओमन ला बढ़िया परवरिश दे के कोशिश करिहा कि नहीं कि आगे चल के ओमन की जिंदगी बढ़िया, बढ़िया मतलब माहौल में कटा गुजरे करके, यही चाहा है ना, ये तो नहीं चाहो कि ओमन हरामी बन जाए करके। आज जे औरत से मैं तुमन इंट्रोड्यूस कराने जात हूँ, ओकर छिनराईपंती ला देख के तुमन के मुंह से अउ कुछ नहीं निकले, सिर्फ गाली निकलही, गाली। गांव के जम्मो टूरा एकर बर दीवाना हे, सब लागत है कि नहीं तुमला शरम मरम? लागत होही मोर पब्लिक का, लागत होही तुमला शरम मरम, लेकिन ये औरत ला नहीं लागे, नहीं लागे भाई, नहीं लागे। यकीन माना, आगे चल के वो देखत जाहा। अउ तुहू मन ला मैं कहत हँव, परिवार वर्ग के बीच में होइए तो थोड़ा अकेला में चल दो, हेडफोन लगा लो, बढ़िया सुना। अउ मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लहा, अउ करथन फिर ही ही बक बक। आइए देखते हैं, भयंकर मजा आएगा। एक ठन ऊपर मया लगे हे का? एक ठन ऊपर ना लगे हे का? ए रानी तोर झकना ना मा लगे हे का? पहली बार जब मैं गाना सुने रहेंव विदाउट एमन की वीडियो, तब मतलब झकना ना मा पन्ना लगे हे का, मतलब माइंड में गंदा गंदा ख्याल है। मैं सोचों कि मैं गंदा हो गया, पूरा मोर माइंड गंदा हो गया। लेकिन अब ये वीडियो देखे के बाद मोला यकीन हो गया भाई, गाना गंदा है, औरत मन ही गंदा है। राजेश, कूल, कूल, कूल। अब तोला पता चल गे, तै बहुत अच्छा इंसान हस, तोर माइंड गंदा नहीं है, पूरा माहौल ही खराब है आजकल, तहूँ देख ताक के शादी करबे राजेश। ये एल्बम ला जे बनाए है ना, जितना भी खर्चा करे है बेचारा, ओला अभी अफसोस होत होही। ये रील ला देखे के बाद कैसे कहत होही पता है, मन में सोचत होही, सही में तो एक सही मायने में तो गाना में मतलब एल्बम में इमन ला लेना रहिसे, एमन के रोजे जो भी बनत रहतिस ओला दे देथेन, अउ मोरो काम भी नहीं पड़ जातिस। औरत मन ला आजादी देहे के मतलब ये थोड़ा ना होथे कि अतना आजादी देना। साले अगर ये मन मोर गली मोहल्ला के रहतिस ना, तो महू देखे चल देते। बता तो नोनी कोन मेर तोर झकना ना पना लगे हे करके। अउ मोर दोस्त मन भी कम हरामी नहीं है। अगर मैं देखे चल देते ना अकेले अकेले, तो कैसे कहतिस, "राजेश अकेले अकेले, हमें भी चाहिए।" ओमा का है, दिखा सकत हो तुमन, अउ का बाचिस तुमन के में देखे लायक साले हो? नहीं, अगर एमा नहीं दिखा सकत हो तो एक्सक्लूसिव आजकल इंस्टाग्राम में सब्सक्राइब के ऑप्शन आथे, ओमा तुमन मेंबरशिप रखा 2-2 रुपया के, तुमन ओतकेच के लायक हा, सबको मेंबरशिप लेके जाही 2-2 रुपया के, अउ देखा जाही तुमन के जो भी दिखाना है तुमन ला दिखा जाही ओमा। नहीं, एमन के इशारा ला तो देखा रे साले, कितना गंदी गंदी औरत, साले हो। ओमा गाना में प्यार मोहब्बत के बारे में बात चलत हे कि मैं तोला चीर के दिखाथे कतना मया करत हँव तेला करके, साले खोल के दिखाए के बारे में बात नहीं करत हे। एमन के कोई बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड, पति वति, बाबू वाबू नहीं का रे, कोई भी पुरुष प्रजाति के? साले मन ला मारतिस कोर्रा म ता। हमन साला गाना बनाने वाला मन ला दोष देत रहथन कि ऐसे ऐसे गाना बनाते हो करके, बहुत गंदे लड़के हो आप लोग करके, बहुत गंदे। लेकिन एक देख ऐसे ऐसी औरत मन भी पैदा हो गई है आजकल। औरत, छी, भगवान एमन के पीढ़ी के बारे में सोचत होही कि नहीं रे, कि कौन ला एमन के पीढ़ी में भेजना चाहिए करके। जे कोई ला भी एमन के पीढ़ी में भेजही ना भगवान हा, ओकरो पीढ़ी के सत्यानाश। रोज दिना कहत हँव नहीं, रोज दिना कहत हँव लेबे कि नहीं। दूसरा इशारा, चल मैं जहां तहां बर्दाश्त कर डारेंव, रोज दिना कहत हँव लेबे कि नहीं, चुम्मा चाटी के बात करत हे करके, लेकिन पहला इशारा, रोज दिना कहत हँव लेबे कि नहीं। कोन हे गा भैया रोज न कहत हवय लेबे कि नहीं करके, लेवत नहीं हे। कोन हे गा भैया वो महापुरुष, ले लेवा गा भैया, कोन आता आई हमन ला पूछ हमन के दुख तकलीफ ला, साला 5500 रुपया दे के जाए बर लागथे। ले ले गा भैया, रोज न कहत हवय ले ले, नहीं तो कोई गरीब मन में दान कर दे, भला हो जाही वो मन के बेचारा मन के। मोर दोस्त मन सबके सब गरीब हे, दान कर दे, तोर जिंदगी भर पैर धो के पीही। लड़की मन के वायरल होय के अतना कीड़ा भाई, नहीं कुछ भी करे बर तैयार रहिथे। लेकिन सही बात हे भाई, अपन शस्त्र के तो यूज करना चाहिए। हमन ला भगवान त असना अस्त्र काबर दे के नहीं भेजे भगवान, जेला हमन दिखा के या फिर बोल के वायरल हो सकी। हमन ला साला इतना स्ट्रगल करना पड़ा वायरल होय बर या फिर वीडियो चलाए बर, कतना स्ट्रगल करना पड़ा। तुमन का जानिए हमन के दुख तकलीफ ला, कतना भर भर के कंटेंट लाए बर लागत हे। एक तो करियर बनाए के टेंशन अलग, अउ दूसरा डौकी पाबो कि नहीं पाबो ओकर टेंशन अलग। मेन डौकी पाए बर ही करियर बनाथन हमन मेन। तीसरा अउ भारी टेंशन हे भाई, जब्बर टेंशन हे। चल डौकी पा गे जहां तहां ठीक हे, लेकिन वो डौकी ला अच्छा लाइफ देहे बर कमाए खाए में ध्यान देबे, टाइम नहीं देबे तभो अंते भाग जाही, अउ टाइम देबे कमाए खाए में ज्यादा ध्यान नहीं देबे तब पैसा वैसा नहीं कमाथे करके तभो अंते भाग जाही। रोज दिना कहा कि नहीं, रोज दिना बोलेबे कि नहीं। भगवान अभी सोचत होही, साले कोन औरत ला मैं जमीन में भेज दे रे पृथ्वी में करके, कोन औरत ला भेज दे मैं करके ऐसे सोचत होही, साले आता है, त यहाँ ऊपर आ, तोर बर ना एक गंजी अउ ना एक्स्ट्रा ना तेल लो बाल के रखे, साले तोला ओही में अउ डुबा डुबा के निकाल दिया करके ऐसे सोचत होही। लइका बच्चा के रूप होथे रे, लइका बच्चा के रूप होथे, साले एकर हरकत देख के मोर मुंह से का का निकलत हे। बच्चा मन भगवान के रूप होथे रे साले, ते ओला, लइका मन देख अपन माँ ला कतना प्यार करथे, वो जसना हरकत करत हे, ओमन उसने हरकत करत हे, ओमन का जाने भाई सही का गलत हे तेला। लड़े होके ना, बड़े होके ओमन वो अपन अम्मा ला वीडियो दिखाही, अम्मा देख देख कैसे करवात रहे हमला, कैसे कैसे सिखात रहते हैं। साले मैं तोर ऊपर हाथ नहीं उठाऊं, हाथ बिल्कुल नहीं उठाऊं, लात में मारे साले तोला। गांव के जम्मो टूरा एकर बर दे, सबल फंसाए टूरी बैठे मनमाना। तैं कइसे जाने गांव के जम्मो टूरा मन ओकर बर दीवाना हे करके? नहीं, सबके देवत फिरत रथस का? कतना क्यूट क्यूट लइका मन ल साले वैसे वैसे सिखात हे। नहीं, कतना झन के मनोकामना होथे पता हे, अतना क्यूट क्यूट लइका पाए के साले कतना व्रत राखे बर लागथे, तब जाके भी नहीं मिले ओमन ल, तोला मिल गे साले फ्री में, ओमन के कदर नहीं। भगवान भी बड़ा निर्दयी हे, जेला जे चीज चाहिए देवय नहीं, अउ जे चीज नहीं चाहिए जे मन ल ओला दे के इसने इसने मतलब दे देथस। अगर तोर ऊपर भी कोई ऊपर में भगवान रथिस ना, त मैं मनोकामना मांगथे, तोला सजा देथिस वो। गांव के जम्मो टूरा एक आना हे, सबल फंसाए टूरी मनमाना हे। एक गाना में कम से कम हे 50 रील बना के अपलोड कर दे रहे एकर आईडी में, ओकर ले ज्यादा होगे होही। गांव वाला मन ओ चीज के दीवाना हावय कि नहीं हावय, वो तो बात के बात हे, लेकिन एकर रील देख के ना सही में ओ चीज के दीवाना होगे होही। साले हमला फोकट के बदनाम करत हे, अब तो हमला चाहिए ही चाहिए, ऐसे कहत होही। गांव वाला मन आस पड़ोस के मन ल देख के साथ कहत होही, कहूं कति काम बुता में जा रहत होही त जैसे घर आत होही कहत होही, कैसे जी, गांव के बन जम्मो टूरा एकर बर दीवाना हे कहत रहत हा, अउ देबेच नहीं कर, मैं तो आज तक पाएच नहीं, चला देती। चल ओकर साथ जो लड़की हवय ते तो जाने सुने के लायक हे कर देबो, अब संगति के असर पड़ जाथे, लेकिन लइका मन ले बिगाड़े के का जरूरत हे जी? लइका मन बड़े होके खुद कही, माँ, देवी माँ, हमें गलत घर में भेज दिया गया है माँ, मेरे साथ अन्याय हुआ है माँ, मेरे साथ अन्याय। गांव के जम्मो एकर बर दीवाना हे, सबल फंसाए टूरी मनमाना हे। तुमन बतावा, ये जो बाबू लइका हे, ते ह कोन हे बतावा? चला, गणित से बतावा, गणित से। थोड़ा माइंड घुमावा अपन, बतावा कोन हे हा? पति? पति वति नो हे, ठेकेदार हे कर, ठेकेदार। अब तुमन समझ जाओ भाई, जब ठेकेदार असने हरकत करत हे ओकर साथ रह के, तब अब देखा हे का ठेकेदार हे, बकायदा एकर साथ असने असने हरकत करके वीडियो बनाथे, लेकिन ये बकायदा क्लेरिफिकेशन देथे कि ये एला मैं भैया बोलथों, एला अच्छा लगथे मोर साथ वीडियो बनाना, एंजॉयमेंट करना, तब मैं एकर साथ असने असने वीडियो बना लेथों करके। साले भैया अलग जगह होथे, लेकिन ऐसे ऐसे हरकत करके वीडियो बनाना। मैं तो भाई मोर माइंड में ज्यादा कचरा नहीं भर सकों का दो, तुमन भी अपन अपन क्लेरिफिकेशन कमेंट सेक्शन में लिख सकत हा कि तुमन के का का विचार हे लेडीज के बारे में करके। आज के लिए इतना ही। वीडियो पसंद हो तो लाइक करना, पसंद हो तो तब लाइक करो, काबर डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चल रहा हूँ। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, लिंक मन करे तो फॉलो कर ला, और या तो फिर राजेश 137 सर्च कर ला आईडी ला, ओमा फॉलो कर सकत हा। मिलथन अगले वीडियो में।